बिलासपुर पुलिस ह एक आदतन अपराधी ऋषभ पानिकर ला पकड़ के कल ओखर जुलूस निकालिस, जेखर ले आम लोगन के मन में ओखर प्रति कोनो भय मत रहय। ए विषय म कोतवाली के थाना प्रभारी राकेश पटेल ह बताइन कि पाछू बछर म नवंबर 2022 म एक मां बेटा के अपहरण करे के मामला में ऋषभ पानिकर ला गिरफ्तार करे गे रिहिस हे। एखर बाद एक बुजुर्ग ला वो अपराध के बाद आत्महत्या करे बर घलो मजबूर कर दे रिहिस हे। फेर ए मामला में आरोपी ला पकड़े नहीं जा सके रिहिस हे अउ ओह अभी तक के फरारी काटत रिहिस हे। फेर काली पकड़ में आए के बाद पुलिस ओखर जुलूस निकालिस। उहने ओला कोतवाली तक के पैदल लानिस अउ कोतवाली ले जेल तक घलो जुलूस निकाल के पैदल ले गिस हे, जेखर ले आम मनखे मन ओला देख के भय झन खावंय। ये थाना सिटी कोतवाली के अपराध क्रमांक 205/23, धारा 306, 34 के फरार आरोपी ऋषभ पानिकर, जो विगत कई महीनों से फरार था, जिसे हमारे विशेष टीम द्वारा भंडारा, महाराष्ट्र से पकड़ कर लाया गया। मामला इस प्रकार है कि मृतक छेदीलाल कश्यप ने आरोपी, उसके बेटे विक्रम कश्यप, पूनम कश्यप और ऋषभ पानिकर के दबाव में आकर उसकी संपत्ति अपने बेटे के नाम में इनके दबाव बनाकर उसे विक्रम कश्यप के नाम पे करवाना चाहते थे, जिसमें दबाव में आकर वो आत्महत्या कर लिए थे। इस पे थाना कोतवाली में अपराध दर्ज था। पूर्व में विक्रम कश्यप और पूनम कश्यप को रिमांड में लिया गया है और इसके जो फरार आरोपी ऋषभ पानिकर को विशेष टीम के द्वारा रात में, कल आज दिनांक को गिरफ्तार कर आज रिमांड पर भेजा गया है। ये आरोपी बहुत ही आदतन अपराधी है। जिला बदर की कार्रवाई हो चुकी है। इसके थाना सिटी कोतवाली और अन्य थानों में बहुत सारे अपराध दर्ज हैं। बहुत ही गुंडा किस्म का अपराधी है, जिसे आज रिमांड पर भेजा गया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।